उपस्थितीरे माई एक आपण कार्यक्रम करेचा। ये हुंदर उपस्थिती आता मंडपेरे माई वेजाणू भा, वरसर आपण भजन करेचा। आज आपणे तांडे पर असो एक दुःख पडगो भिया, एक दुःखेरो डोंगर कोसळगो आणि एक दुःखेर डोंगर माईती निवारण करे सारू, एक प्रकारे सावरे सारू, दुःख सावरे सारू आपण येत भजन करेचा। पण मन तो वाटेनी की आपण दुःख भरन निकळे करन। एक वेळेस भिया पोकळी निर्माण वेगी, तो ऊ पोकळी भरेन खूप काही ठण लग जावच माय बाप हो। आज आपणे माई पोकळी भरान निकळेवाळ छेचा, तरी आपण प्रयत्न करेवाळ छा। आणि आपणे गामेरे माईती हमारो लाडको, हमारो कनीती प्रेम देवाळो, हमारो काका जना एक प्रकारे चार दने आंग निकळन चलगो, पाच दने आंग निकळन चलगो। जना एक प्रकारे तांडे माईच कोनी तो प्रत्येक गामे माई जत जत सगासेण छ, जत जत गणगोत छ, जत जत 16 भाई सगासेण छ, ओत एक प्रकारे दुःखेर वाट घसरगी भिया। आणि पुरो तांडो नाराज हेगो। आपणो कार्यक्रम सुद्धा पुरो कार्यक्रम बंद पाडना के, का पाडना के, कधीतरी मनक्यारो कर्म आचो चावच भिया। आणि कधीतरी वो कर्मेनुसार वो जीवन जगो, ओसो नाम करून चलगो। आणि साधू संत केन चलगे, आगे चलत है गोली, पीछे होता है आवाज, ओसो आवाज करतानी चलगो भिया। आज आपण तमने हमने वर पोच पावती ओ दन, माईतेर दन आपण देखेन मळगी आणि आज सुद्धा आपण वर पोच पावती देखेन मळीच। आज आपणे माईती ढेर निकळन चलगो, पण वरवाळो एक प्रकारेरो सहवास और एक प्रकारे आठवण ये आपणे तमारे हमारे माई रेवाळ छ। ये कधीतरी निकळन जावाळ छेचा, येन खूप ठण लागेवाळ छ। अरे कोई सरीक मनक्या, एक आचो है, या कोई भी है, एक आमदार है, एक खासदार है, ऊ मनक्या आपणे मने माईती निकळन चल जावच। पण मन तो वाटेनी की मार काकार एक प्रकारे आठवण, ई प्रत्येकेर हृदय माईती, प्रत्येकेर छाती माईती एक प्रकारे कळजेर गाठे कनती प्रेम देवाळो हमारो काका तमारे हमारे माई छेचा। ई एक प्रकारे दुःखेर वात आपणे समाजे पर पडगी भिया। ई असो वेळ एक प्रकारे भगवान आपणे पर लानाको। आपण प्रत्येक वेळा काचा की एक प्रकारे भगवान दोषी छ, भगवानेकर न्याय छेचा, पण आज असो भगवानेर कोई विषय रेनी। पण आज खरोखर एक प्रकारे मानेर विषय छ, भगवानेकर न्याय छेचा माय बाप हो। कधी कधी अन्याय सुद्धा भगवान करनाकच आपणे पर। पण जे वेळेसेन आपण जन्मेन आवचा, ओ वेळेसेन आपणो एक प्रकारे जत जन्म होच, ओतच आपणो मरण सुद्धा तयार हे जावच। आणि ओ एक प्रकारे ओ घडीरे माई आपणेन वेळ साधणू लागच। हमारो काका वतरी वेळ साधन चलगो करताणी आणि भगवानेन एक प्रकारे भिया आचे लोकूर गरज, बला लेजन काही करूच करताणी बला बला आपणे सार सोडरोच आणि आचो आचो एक प्रकारे माल भररोच उचेरे जगेरे माई करताणी केरच। चालू विषय सुरुवात करच। भजन बोलेर इच्छा छे माय बाप हो, मार बाप चलगो आज, मारे एक प्रकारे कळजेर गाठे कनती प्रेम देवाळो। आतेती या रस्ता परती आणू जाणू करतो तो म, तो एक प्रकारे हनु तोई हात करताणी एक प्रकारे गाडी आडतो तो मारवाळ। चार दने पूर्वी म बाणगामेन गेतो, सांजणा टाइम रे माय बाप हो, 7 वाजता म जारो तो आतेती, तो कलागो ती एक प्रकारे हात पकडन मन पकड लिदो, कत जारूची करताणी। बस वो वतरा मारो शेवटेरो एक प्रकारे ओर सोबत मार बोलणो हेयो, और नंतर मारो काका मन दकाय कोनी। मार गंदी एक प्रकारे मार काका सुटगो, मार बाप सुटगो। आज एक प्रकारे वेळ आवगी भिया आपणे समाजे पर, आपणे परिवारे पर, एक प्रकारे राठोड परिवार। ये आज हम तम हम आज दुःख का छा भिया कि हमारो काका निकळन चलगो मारे कनेती। करताणी चालू विषय सुरुवात करेर छ। पंच समिती केणो आहे की बा आपण काहीतरी बोलेर छ, करताणी बोलेर छ, नाही तर मारी इच्छा छे माय बाप हो बोलेर करताणी केर छ। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, तपस्वी रामरावजी महाराज की। अन्नपूर्णा सती सामकी माता की, सगुणा मावेले। एक प्रकारे भिया दुखेर डोंगर कोसळगो। जन्म आणि मृत्यू सेवा भायार कन छ, देवेरे कन छ। हा। तमार हमारे माईती हमारो काका निकळन चलगो। चलगो, चलगो। करतानी दी शब्द संत सेवालाल महाराज तुकारी मारतानी, हा, आपणे छोटे मोठे भजनेन सुरुवात करेल छ। हा। आजोनी सेवा हरी रे, मरू छू जुगारी रे। हरी रे। मारे भजन रे माई रंगलो। ए, आजोनी सेवा हरी रे, मरू छू जुगारी रे। मारे भजन रे माई रंगलो। ए, भाटेर कीदो नगारा, पनेर कीदो ताळी। कोळा माई सगुणा भजन समणी। ताळी माई भजनारी रे, मरू छू जुगारी रे। मारे भजन रे माई रंगलो। ए, भजन माई प्रभु तू भरन कर रे। तारे वाजा माई सारी लोक वेगे दंग। जगत मन तुकारी रे, मरू छू जुगारी रे। मारे भजन रे माई रंग। हो, हो, हो। भाटेर कीदो नगारा, पनेर कीदो ताळी। अरे वा, वा। कोळा माई सगुणा भजन समणी। असो एक प्रकारे संत सेवा भायार महिमा न्यारी छ माय बाप हो, करतानी केर छ। असो बंजारा समाजेम संत सेवा भाया जन्मेन आवगो। तमार हमार एक प्रकारे कुळे पर दिवो लगा दिनो। बंजारा समाज काई छ ई केन वता दिनो। आणि एक प्रकारे आपणे पेट भरन चलगो असो नाईक साहेब आपणे बंजारा समाजेम जन्मेन आवगो। वा, वा। तरी आपणो नाम छ भिया आज भी बंजारा करतानी। कारण के छ, वो सेवा भाया तुकारी मारे छ, की एक वात सेवा भाया जन्मले समाजे माई, आणि कधीतरी रेगो जो कोण कार्य बंजारा समाजेर बाबतीमा पूर्ण कर, करतानी केर छ। आजोनी सेवा हरी रे। ए, उदार वचरे प्रभु तारे नामेती। काळा दास रे तारे अंधाराती। चारी खंडेर कैवारी रे, मरू छू जुगारी रे। मारे भजन रे माई रंगलो। सेवा भायार नामेती भिया, कैसे आपणे पर काळ आहे जो कोण निवारण वेगे। एक प्रकारे वर अंगाराती आपणे बीमारी बेचगी भिया, करतानी केर छ, आपण एक प्रकारे संत सेवा भाया ये समाजेम जन्मेन आवगो। तमने हमने तारताणी अबे लगाती तर जीवन जगातो लायो। अरे वा। संत सेवा भायार आपणे पर कृपा वेगी। वेगी, वेगी। आणि आज तमारे हमारे माईती हमारो काका निकळन चलगो। चलगो, चलगो। फक्त ये वातेर दुःख वाटच, करतानी केर छ। आजोनी सेवा हरी रे। मारे भजन रे माई रंग। ए, हाक मारा प्रभु तेरे घटे माई बेटा। हाक मारा दूरी वाटा जाना वालटा। सारी जगेर कैवारी रे। संत सेवा भायान आपण अरदास करना के माय बाप हो, करतानी केर छ की आज एक प्रकारे पती आणि पत्नीर जोडी तोड नाको। हा। हमारे काकीन एक प्रकारे वनवास दे नाको। हमारे एक प्रकारे बाल बच्चान एक प्रकारे सोडतानी चलगो। परिवारेन सोडतानी चलगो, गामेन सोडतानी चलगो। आणि वसंत बंजारा समाजेरो एक प्रकारे, वसंत बंजारा गणेश मंडळ एक प्रकारे अध्यक्ष रेतानी। अध्यक्ष वर महाराज। एक कार्यरत अध्यक्ष छ आणि एक भावी असो अध्यक्ष रेतानी चलगो। अध्यक्ष आपणे तांडेम सापड कोनी भिया। धावती वेळेर माई करन चलगो। एक प्रकारे धावती वेळेर माई एक प्रकारे आपणे साधन एक प्रकारे साध्य करन चलगो भिया। आज आपण रोज एक प्रकारे हरदावच, का हरदावच? एक प्रकारे जो भी मनक्या कर्म समाजेमा जगतो वणा कर्म आछे कराच। वर घणा हरदावच। वर घणा हरदावच माय बाप हो, करतानी केर जरूरत छ। पती पत्नीरी भळना जोड़ी रे करम काई। पती पत्नीरी फोड नाको जोडी रे करम काई, किदो हमारी ताळा तोडी। अरे वा। एक प्रकारे परिवारेर ताळा तोडी करतानी, किदो, किदो। हमारे माती हमारे बापेन झल्लेगो। हा। आज हमेन एक प्रकारे दुःख वाटत हो वातेर करतानी केरच। पती पत्नीरी भळना जोडी रे करम काई। पती पत्नीरी भळना जोडी रे करम काई। 84 जन्मेर मानव कुडी। वेळा भरा दिवे गीताळ तोडी। छूटे कोनी देवा दानवा करम काई। हमेन कनीती प्रेम देवाळो हमारो दादा, एक प्रकारे हमारे गामेरो माजी सरपंच राजू सिंग दादा राठोड, येनु समती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हा, हमारो कनीती प्रेम देवाळो हमारो हिम्मतजी महाराज, हमारो गामेरो कवि, येनु समती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हमारो कनीती प्रेम देवाळो हमारो मार्गदर्शक, हमारो गुरुवर्य रामविलासजी महाराज भागवताचार्य, येनु समती सुद्धा 11 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। किशोर महाराज आणि बालचंद नाईक हे हमारे महागाम लोगामेवाळ, येनु समती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। गुलाबजी चव्हाण पानगव्हाण, येनु समती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हा, हमारो दादा सदाशिवजी काळू चव्हाण, येनु समती सुद्धा 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हमारो मोटबाप पांडुरंग मोटबाप, येनु समती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। मार विनंती तमने, फक्त तम माती दूर जान उडी 20 टक्का दो। मारो कनीती प्रेम देवाळो, मारो भिया, माजी उपसरपंच ए गामेरो, येनु समती सुद्धा सुधीर भाऊ चव्हाण, येनु समती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। अशोक भाऊ जाधव, हा, हमारे काकारो साळो, येनु समती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। संतोष भाऊ आडे, येनु समती अंतरखेड, येनु समती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हमारो गामेर कारभारी, येनु समती सुद्धा मानेजी चव्हाण, येनु समती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हा, हमारो मामा, हमारे काकारो साळो राजू मामा, येनु समती सुद्धा 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हा, हमारो मोटबाप छ, हमेन कनीती प्रेम देवाळो लोभासिंग पाटील, हमारो गामेरो पोलीस पाटला वेतो, येनु समती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हा। भाई। कर्म का भोग मिटे ना रे भाई। वा रे वा, वा। एक प्रकारे जो कर्मेम आपण लखमेला हे आपण, वो एक प्रकारे कर्मेनुसार हेवाळ छ माय बाप हो। ए दुनियामा एक प्रकारे भाग्यरांग केनी काई मळेवाळो छे। मळे, मळे। करतानी एक प्रकारे संत केन चलगे। वा, वा। एक प्रकारे आपण तमने हमने हमारो काका सोडन चलगो, ई दुःखेर वात छ। कारण केर छ। हा। पती पत्नीरी भरणा। एक दन भिया तमारा मापर वेळ आवाळ छ। आयवाळ छ। आज हमारे माईती हमारो काका निकळन चलगो। चलगो, चलगो। सवार एक प्रकारे कोई निकळन चल जाय। हवनी। परमेदन कोई निकळन चल जाय। जावा। एक प्रकारे घडी चालू रेवाळ छ। चालू रेवाळ छ। जन्म आणि मृत्यू वरे कधी तरी माय बाप, आपण मनक्या निमित्तशी कारण छ। कारण छ। करतानी केर छ। हवनी। मारो बाप एक प्रकारे भुलान चलगो। चलगो, चलगो। काई वेळ लायो रे भगवान, मारो बाप लेगो भुलान काई। एक प्रकारे हमारो सहदेवजी मोळबाप हमारे कनिते प्रेम देवाळे, हिंदू संती 21 रुपया बहुमान म्हणून धन्यवाद। करतानी केर छ, काई वेळ लायो रे भगवान। मारो बाप चलगो भुलान। मारो बाप लेगो भुलान। अरे वा वा। हमा कंदी तमार हमारे कंदी मारो बापेन लेगो। लेगो रे लेगो। आज तमने हमने एक प्रकारे भिया भरोसे छोडन चलगो। मळेनी। काई वेळ लायो रे भगवान, मारो बाप लेगो भुलान काई। हमारो माणिक भाऊ राठोड, हमारे मोडबाप देवरावजी महाराज, हमारो मोडबाप हिंदू समिती एक प्रकारे जिलकरी छ। हमारो देवरावजी महाराज, हमारो महागामी वाळे रे हिंदू समिती 101 रुपया बहुमान म्हणून धन्यवाद। करतानी केर छ, काई वेळ लायो रे भगवान, मारो बाप। एक प्रकारे पती पत्नी जोडी फोड नाको। फोडो, फोडो। आणि मारी याडीर हात पगेम बेडी पडगी भिया आज। आपण का छा, तम काळजी मत करो, हम तमारे सोबत छा, हम काळजी मत करो, हम तमारे सोबत छा। पण एक प्रकारे ई बी दुर्लक्ष वे जावच माय बापू आपणे एक प्रकारे। करतानी केर छ, काई वेळ लायो रे भगवान, मारो बाप रे। गीताबाई विजयजी राठोड, येनु सामती 201 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। आणि हमने कडेती प्रेम देवाळा हमारो अविनाश भाऊ उर्फ उजा भाऊ, येनु सामती सुद्धा 51 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। करताणी केर छ भिया, एक प्रकारे ए हवेलीम जना मारो बाप वेतो, वेतो, वेतो। मारो मान रा आपण। अरे वा, आणि वा। एक प्रकारे ई जे पाल छ, ई पाल मांडन चलगो एक प्रकारे सुनील चलगो। बाप हो, करताणी केर छ। हा। पण कत धुंडा रे भगवान, हा। मारो बाप लेगो भुला। लेगो भुला। काई वेळा लायो रे भगवान, मारो बाप लेगो भुला। जना घरेर माईती जना एक प्रकारे मनक्या निकळन चल जावच। अरे वा। जना घरेर बाहेर एक प्रकारे अभी हाल हे जावच। पण आपण हालो हाल एक प्रकारे हरद कराचा, पल पल हरद कराचा। जना एक प्रकारे घरेर बाई माथो कुट कुटताणी रोयला लग जावच। एक प्रकारे बालबच्चा सुद्धा वनवासी करन चलगो। आज हमारो विशाल भाऊ पर, आज हमारो शुभम भाऊ पर असो एक प्रकारे दुःखेर डोंगर कोसळगो भिया। की एक प्रकारे भयानक ओन मायन बेटा भारी वेगो, एक प्रकारे असो दुःख पसरगो। आणि वरस एक प्रकारे वरस उपरच कोनी। तो एक प्रकारे मापर सुद्धा असो एक प्रकारे आघात वेगो की मारो बाप एक प्रकारे हालो हाल मारकंती निकळन चलगो। चलगो ना। ते दुःख वाटच। हमारो भेनोई उमर दरियाळो शैलजी चव्हाण यांनी सामती सुद्धा 121 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। हा, हमारो छगन नाईक टेलर यांनी सामती सुद्धा 51 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। हमारो गुलाबजी महाराज यांनी सामती सुद्धा, वडगाव यांनी सामती सुद्धा 21 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। करताणी केर छ, काई वेळा लायो रे भगवान, मारा बापा। बाप हरदाव एक प्रकारे जना बाप एक प्रकारे बेटाना बाप हरदावच। अरे वा वा। जना कुणसो असो प्रेम छे भिया, एक प्रकारे बालबच्चान सावरेर शक्ती द। असो याडी बापेरो प्रेम रच, एक प्रकारे दादी दादारो प्रेम रच। अरे वा वा। आज हमारे माईती हमारो मकरामजी दादा निकळन चलगो काही दनी पूर्वी, आणि वरे साथो साथ हमारो आज विजू काका सुद्धा निकळन चलगो। सीरियल नंबर लगाय भगवान, सीरियल नंबर। आणि एक प्रकारे नंबरेती नंबर जावच। तिन्ही बाई सीरियल नुसार, एक प्रकारे नंबरे नुसार जन्मेन आये ते, आणि एक प्रकारे मृत्यू एक प्रकारे, एक प्रकारे सीरियल नंबरेती सुद्धा हो चलगे। करताणी केर छ, असो एक प्रकारे हमारो बाप, असो वेळ हम पर लानाको भिया भगवान, करताणी केर छ। काई वेळा लायो रे भगवान, हमारो बाप। हा, चालू विषय हमारो कनेती प्रेम देवाळो, हमारो काका देवचंदजी चव्हाण यांनी सामती सुद्धा 51 रुपया बहुमान मळच, धन्यवाद। करताणी अतरा बोलताणी भिया हमारो कार्यक्रमेन रजा लूचू। बाजू बापेरी। चालू विषय पर हमारो ज्ञानेश्वर परमेश्वर जाधव यांनी सामती 101 रुपया, पंजाब इंद्रजी राठोड, हमारो मोटो बाप यांनी सामती 21 रुपया। रमेश भिकाजी चव्हाण 20 रुपया, प्रकाश सुकंडा जाधव 20 रुपया, प्रकाश चव्हाण कळंबा 20 रुपया, संतोष सवाई मोझर यांनी संगती 21 रुपया, मारुती जाधव 20 रुपया बद्दल धन्यवाद। हा, हमारो गामेर कारभारी लवभाऊ किसन चव्हाण यांनी संगती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। स्वर्गीय हमारो मोटबाप स्वर्गीय मारुती मेहरसिंग राठोड इंदु संगती स्मृती प्रीत्यर्थ हमारो रामकिशन भाऊ राठोड इंदूर हे आपल्याला 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद।